जूझ लेवे के बा। लगवा के मुंह तो दुखाइबे किल के खल, हमर पिछुआड़ो दुखा देल। प्यारे ग्रामवासियों, हम राहुल मुखिया के तरफ से नमस्कार। सब लोग हिला हिला के जल्दी बोलो। मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। पीएम आवास में जुड़ा तारे नाम, अब नइखे केरो से लंढो के काम। तो और सब ठीक नहीं मुखिया जी? हाँ ठीक है ठीक। मुखिया जी भौजी दुहाइल। क्या बोलता है रे? हमर कहे के मतलब है ना मुखिया जी कि भैंसी दुहाइल है तोहर। भैंसी दुहाई के नहीं दुहाई उससे तोरा काम काम बा। अरे जूझ लेवे के बा। क्या मतलब दूध लेवे के है मुखिया जी। हे के मतलब हमर है ना मुखिया जी कि दूध लेवे के है। इतना पैसा खर्च करके मुखिया बना लिए है, तोरा दूधे बेचे लगी। तो मुखिया जी एगो गरीब के हमरो काम करा देना, पीएम आवास में फंड में नाम दिलवा देना, जुड़वा देना। हाँ जुट जाएगा जुट जाएगा, हवेली पर आ जाना, मुंशी से मिलना, जुड़वा देगा। जुट जीते? हाँ जुट जाएगा। सुबह आवे पड़ते? सुबह नहीं शाम को आना। शाम के? ठीक है मुखिया जी। हवेली पर आ जाना। प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम। ठीक है मुखिया जी। चलते, राम राम। ठीक है मुखिया जी। मुखिया जी कहलखिन हल कि आना सुबह सुबह आकर के मुंशी से हम मिल ली हैं, देखे होथिन डेरबा पर तन ने कहलखिन मुखिया जी लगे डेरबा पर तो है कोई। अरे भाई रे, अरे भाई के बोलबा है? तोरे का आइयो तोरे, रुखी ने रुखी ने। की हो रे? अरे मुखिया जी भी जाइए, पीएम आवास के निकलल है फंड, पीएम आवास के निकलल है फंड, वे जाई भरे लगी आवास के निकलल है फंड। सुखले में आ रहा हूँ, कैसे है रागलो लांड? अरे साला पागल बहिरा, पूरा बहिरे ही रे। काहल मारनी रे? हम कहलियो ने कि मुखिया जी भी निकलल हो पीएम आवास के फंड। हाँ। जा लिया नाम जोराबे ले, चल मी तोरो मिल जैतो कॉलोनिया, घाड़ा मिल जैतो, तोरो घर नहीं न रहे के, चल मी चल जूमो चल, करके लीजिएगा। चल चल कहलखिन मुखिया जी, चल तोरो नाम जोड़वा दहियो भाई। चल मुखिया जी कहलियो हैं कल के बहने ही हमर मुंशी सब मिली हैं, सुनली ने? आ बहिरे एकदम पूरा बहिरे ही, मुखिया जी भी बोले ही खल कि हमरो फंडबा दे दा एगो, ठीक ने? प्रणाम मुखिया जी। प्रणाम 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 प्रणाम। मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। अरे साला पागल, मुखिया जी के प्रणाम करी तो कॉलोनिया मिल जतो, साला पागल आदमी के पूरा बहिरे एकदम ही रे। लाइनमा में चल खड़ा हो जो, देखी 1 number 2 number 5 number 10 number में 10 गो नंबर। चल, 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 लाइनमा में खड़ा हो, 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 लाइनमा में खड़ा हो। मुखिया जी बहुत खुश लगल हो, की बात है? खुश लगबे नहीं हो, इलेक्शनवा में बड़ी ये सब गोड़ लगवा लगवा के मुंह तो दुखाइबे किल के खल, हमर पिछुआड़ो दुखा देल। हमें पहले करेबो। ए, हमें आई पहले आलियो, हमें करेबो। नहीं, हमरा हमें पहले करबेबो। मुखिया जी तो दुरहिया तो लगा को मछली मंडी बना देलको है। अरे देख तो क्या हो रहा, देखला पकड़ के। तो एकदम लतखोरे ही रे, मुखिया जी चले बुला लखो तो नहीं चल। के लड़खोरे रे? साला बहिरा लड़खोर नहीं रे, मुखिया जी बड़ा रे। चलो जल्दी मुखिया जी बुला रहे हैं। मुखिया जी प्रणाम। प्रणाम। कर बेटा है रे? ओखन यादव के बेटा ये, ओखना के बेटा ये। की काम है? नहीं काम करब हमर। कमा होते नहीं हो। पीएम फंड है निकाले के हमरा। पीएम फंड निकल तो लड़ फंड। इतना हंगामा तोर काल के लिए? की को हो, लाइन में खड़ा रहिए। अरे लाइन से लग के आओ, कुल्हे लाइन में लगल है बहने से सुबेरे तो पोखन यादव तो वही बोलेलु। केकरो बेटा रह। वही बोलेलु हल। हम बोलेलिए खल तोरा लाइन में लगे करियो खल। लाइन में हमरा लगी लाइन रहते। 8 बजे बोलेलियो खल। तोर दोरिया पर जाके मिललिए हल जी। 8 बजे बोलेलियो खल। हां कल के सवेरे ही है। शाम के बोलियो हल। कान में गेल की हो? लंड तो नहीं गेल है, ता? लेकिन फंड लेवे के है। फंड नहीं मिलतो, लंडो नहीं मिलतो। जो मुंशी लाओ, केकर केकर फंड देखे के है। लीजिए मुखिया जी। ई पोखन याद आवे हो? हाँ, ये है जे लायक जी के बेटबा। अच्छा। जे एलो अभी गेलो गाड़ी गलम करके। ओ। ये यही पोखन यादव के बेटा है हो? कौचियो लो। अरे कौची होले कहाँ है? एकर बप्पा एक वोट के लेके खल 55,000 रुपया। एकर राशन कार्ड से नाम काट दे, आ नहीं तो होबा हो तो गांड पर लात मार के एकरा पीछू भेज लाइन में। नहीं होती मुखिया, नहीं होती मुखिया जी। हो जीते, चल पीछू जो। चल लाइन में जा, मुखिया जी से मिले लगे। ए मुखिया जी, बहुत कस के भूख लगल को, भोरे से लाइन में ठरी करबैले का हम महाराज कहीं का। ए मुखिया जी, हम अपन मेहररुआ छोड़ के लिए नकी मेहररुआ जी घरे छोड़ के लिए। मतलब के लिए? अरे घरबा घरबा छोड़ के लिए है। ओ अरे बाहर थोड़ा काम न सुन लीजिए यार। मरा नहीं काल रे। रे साला हमर मेहररुआ के बहुत से बोल मेरे। आ त बाहर ही थोड़ा काम न सुनाई त सुन लेलु त कौची हो गेलो। औसे नहीं बोलल करे। लड़ाई कल कराएंगे, मिलबे कर दो फंडबा। लाइन में खड़ा रह, खड़ा लाइन में रह, खड़ा में रह। तो आने के ई हो गेलै मुखिया जी, मुखिया जी हो गेलखिन फ्री। हां फ्री हो गेलखिन है। है, अब करबाबो नामा बोलबाबो खुल के है, जोड़बाबे के नामा जोड़बाबे के है। देख पीएम आवास में जोड़ाई में त 20 साल लगतौ, अगर पशु फंड में जोड़ाई में त 15,000 लगतौ, अगर बूढ़ा पेंशन में जोड़ाई में त 5,000 लगतौ। सोच ले तोहनी। भाई बा कहां से लेबे पैसा? अब हम की करियो, ऊपरे से दबैलो हथि त रे बहिरा जाने ही मुखिया घुसखोर हौ। मुखिया चोर हो? नहीं रे, मुखिया ने घुसखोर हौ। नहीं मिलते। लंड ना मिलेगा, बिना पैसा के फंड मिलेगा। मुखिया जी बिना पैसा के फंड नहीं मिलते। तोरा सबके फंड के एक को पैसा लंड नहीं मिलते तो। अरे भाई बा सही है, मुखिया घुसखोर हो रे। की साला कहबै? घुसखोर के साला साला लतखोर भी नहीं हो रे। की कहबै? चल कर दे पूरा। चल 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 मुखिया के, मुखिया के, मुखिया के। मुखिया देखी साला कैसन अपन बंगला में रह हो। मुखिया लाड़ी साल बंगला में रहो। अरे साला बहिरा लाड़ी शान नहीं रे, आलीशान बंगला देखी कितना कुल हस्ती बनेलो मुखिया अपने। साला देखी कितना बनेले हो आपने। हमरा के साला झुग्गी झोपड़ी में दिलको साला रखवा दिलको। कोई बात नहीं हो। सब भाई मिलकर इस वीडियो को सपोर्ट करें और लाइक कमेंट शेयर जरूर करें सब दोस्त के साथ। सब भाई मिलकर चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें, राहुल भाई कॉमेडी को सपोर्ट करें सब मिलकर भाई, और शेयर जरूर करना ना भूलेंगे। एक सब मिलकर वीडियो में कमेंट करेंगे भाई। जय हिंद, जय भारत।